المحمۃ الکبریٰ شروع ہو چکی ہے۔ وہ جنگ جس کا ذکر احادیث مبارکہ میں فرمایا گیا ہے، وہ جنگ جو اتنی شدید اور خونی جنگ ہوگی کہ ہر 100 میں سے 99 لوگ اس میں مارے جائیں گے۔ پیارے دوستو، کیا امریکہ اور اسرائیل نے ایران کو وینزویلا سمجھ لیا تھا جہاں رجیم چینج کرنے میں ان کو کوئی رکاوٹ نہیں ہوگی؟ مگر ایران میں شاید ان سے مس کیلکولیشن ہوئی۔ شہید سید آیت اللہ خامنائی کی شہادت کے بعد ایران وقت کے فرعونوں یزید اور ان کے ساتھیوں کے ساتھ جنگ میں مصروف عمل ہے۔ کیا عربوں کی تباہی کا وقت آ چکا ہے؟ کیا احادیث مبارکہ میں جس تیسری عالمی جنگ کا ذکر فرمایا گیا کہ عرب کے سمندر میں کوئی کشتی نہ چل سکے گی، یہ وہی وقت ہوگا جب حضرت امام مہدی علیہ السلام کا ظہور ہوگا؟ ان تمام تر سوالوں کے جواب آج کی اس ویڈیو میں تفصیل سے جاننے کی کوشش کریں گے۔ اس لیے پیارے دوستو، امریکہ اور ایران کی جنگ کے تناظر میں یہ ویڈیو بہت انفارمیٹیو ہے، اسے اینڈ تک لازمی دیکھیے گا۔ ناظرین گرامی، امام مہدی علیہ السلام کے ظہور کی نشانیاں واضح اور صاف صاف ہم سب اپنی آنکھوں سے دیکھ رہے ہیں۔ ایران صرف ایک سیاسی موضوع نہیں، قرآن مجید اور دیگر آسمانی کتابوں میں بھی قیامت کے قریب ملک فارس یعنی ایران سے جڑی بہت ساری پیشن گوئیاں ملتی ہیں، جس میں ایران کا اہم کردار ہوگا۔ بائبل کی کتاب جیسکیل کے اندر یہ پیشن گوئی ملتی ہے کہ آخری زمانے میں شمال کی طرف سے ایک بڑا اتحاد جس میں فارس یعنی ایران شامل ہوگا، اسرائیل کے خلاف اٹھے گا۔ بائبل مزید یہ بھی کہتی ہے کہ یہودی اپنی سرزمین میں واپس جمع ہوں گے، لیکن آہستہ آہستہ وہ تنہا ہو جائیں گے۔ آج ہم جن خبروں اور واقعات کو دیکھ رہے ہیں وہ بالآخر مشرق وسطیٰ میں طاقت کے توازن کو بدل دے گی۔ جو کچھ آج ہماری آنکھوں کے سامنے ہو رہا ہے وہ دراصل عالمی واقعات کے ایک سلسلے کی کڑی ہے جو انسان کو خطرے کی طرف لے کے جا رہی ہے۔ لیکن اس خطرے کے دوسرے سرے پر حضرت عیسیٰ علیہ السلام اور امام مہدی علیہ السلام کی آمد اور انسانیت کی نجات کی خوشخبری بھی موجود ہے۔ جب زمین پر خدا کی بادشاہت قائم ہوگی اور تمام اقوام میں امن قائم ہوگا۔ ایران کے متعلق ایک اور حیران کن پیشن گوئی دجال کا خروج ہے۔ حدیث کے مطابق دجال کا ظہور اور اس کے پیروکاروں کا تعلق ایران کے شہر اصفہان سے جوڑا گیا ہے۔ اس کے ساتھ بڑی تعداد میں لوگ ہوں گے جن کا تعلق بھی اصفہان سے ہوگا، اور وہ لوگ قوم یہود سے ہوں گے، جبکہ دجال خود یہودی نسل سے ہے۔ لہٰذا حضرت انس بن مالک رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، دجال اصفہان کے یہودا نامی ایک گاؤں سے نکلے گا اور اس کے ساتھ 70,000 یہودی ہوں گے جنہوں نے سیاہ چادریں اوڑھی ہوں گی۔ آج ایران کے شہر اصفہان میں 10 سے 15,000 یہودی آباد ہیں۔ دجال کے فتنے کا واضح تعلق یہاں یہودیوں کی آبادی میں اضافے پر منحصر کرتا ہے۔ دلائل النبوہ کے اندر نعیم بن حماد نے ایک روایت کی ہے جس میں حضور اکرم حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم نے آخری زمانے میں ہونے والے تباہ کن فتنے اور جنگوں کا ذکر کرتے ہوئے ایران کے متعلق یہ فرمایا کہ سب سے پہلے لوگوں میں سے فارس والے ہلاک ہوں گے، پھر ان کے پیچھے عرب والوں کی ہلاکت ہوگی۔ تو کیا یہ قرب قیامت کا وہی زمانہ ہے جب یہود و نصارہ مل کر مسلمانوں پر لشکر کشی کریں گے؟ کیا آج جو سب کچھ ہم ایران اور مشرق وسطیٰ میں دیکھ رہے ہیں، کیا یہ سب تیسری عالمی جنگ یعنی المحمۃ الکبریٰ کی طرف اشارے ہیں؟ آج ایران کی حالت ظہور امام مہدی کی طرف اشارہ کرتی ہے۔ جیسا کہ ہم دیکھ رہے ہیں کہ اسلامی ریاستوں کے حالات بد سے بدتر ہوتے جا رہے ہیں، اور امت مسلمہ خاص کر ایران کی ہلاکت اور تباہی کے ساتھ ہی عربوں کی تباہی بھی قریب سے قریب تر ہوتی جا رہی ہے، کیونکہ عرب کے سمندر میں کشتیاں چلنا بند ہو چکی ہیں۔ ایران کے ساتھ ساتھ عرب ممالک میں بھی آگ اور خانہ جنگی شروع ہو جائے گی۔ اسی سلسلے کی ایک حدیث مبارکہ میں یہ تمام نشانیاں واضح طور پر بیان فرمائی گئی ہیں۔ حضرت کعب احبار رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ انہوں نے فرمایا، قریب ہے کہ مشرقی سمندر دور ہو جائے گا اور اس میں کوئی کشتی بھی نہ چل سکے گی، چنانچہ ایک بستی والے دوسری بستی میں نہ جا سکیں گے، اور یہ جنگ عظیم کے وقت میں ہوگا، اور یہ جنگ عظیم حضرت امام مہدی علیہ السلام کے وقت میں ہوگی۔ یعنی دوستو، امام مہدی علیہ السلام کی آمد کی نشانیاں ہم سب اپنی آنکھوں سے دیکھ رہے ہیں، اور اگر ایران تباہ ہوتا ہے تو اس کے اطراف کے عرب ممالک میں بھی تباہی ہی تباہی ہوگی۔
और हर तरफ आग फैल जाएगी। अरब के हुक्मरान तो ये सब समझ रहे हैं कि अमेरिका और इसराइल ईरान को खत्म करने के लिए जंग कर रहे हैं। नहीं दोस्तों, बिल्कुल भी नहीं। वो तमाम मुसलमानों को एक समझते हैं और वो एक एक करके हम सबको खत्म करना चाहते हैं और हमारी जमीन, हमारे वसाइल पर वो कब्जा करेंगे। सिर्फ हम मुसलमान हैं जो एक दूसरे को अलग अलग समझते हैं और हम तफरकों में हैं, इसीलिए अल्लाह सुब्हानहू व तआला की रस्सी नजर नहीं आ रही। जिस दिन मुसलमान मुत्तहिद हो गए और आपस में लड़ाई छोड़कर एक हो गए, तब अल्लाह सुब्हानहू व तआला की रस्सी हमें नजर आएगी, यानी हमें अल्लाह ताला की मदद हासिल होगी। तभी हम कुफर को शिकस्त देने के काबिल होंगे। इस वक्त अरब के बादशाह ये समझते हैं कि यहूदो नसारा ही हमारे दोस्त हैं। दरअसल दोस्तों, वही उनकी जड़ों को काट रहे हैं। ईरान को लेकर इस वक्त यहूदो नसारा परेशान हो चुके हैं कि ईरान अब तक टूटा क्यों नहीं। वो तो ये समझ रहे थे कि खामनाई साहब को शहीद करने के बाद वो आसानी से ईरान पर कब्जा कर लेंगे और वहां हुकूमत का तख्ता पलटकर अपने पसंदीदा बंदे को वहां हुकूमत से नवाजेंगे, जैसे उन्होंने लीबिया, इराक और हाल ही में शाम में किया। मगर सवाल यह है कि वो ईरान में ऐसा क्यों नहीं कर पा रहे। जी हां दोस्तों, ईरान का निजाम हुकूमत शरई यानी इस्लाम पर कायम है, जहां पर अगर एक रहबर शहीद हो जाता है तो उनकी इस्लामी शोरा अगले जानशीन को अपना सरबराह चुनती है। और यही वो निजाम है जो अमेरिका और इसराइल के लिए दर्द सर बनता जा रहा है। और वो तो ये समझते थे कि शहीद खामनाई के बाद उनका टट्टू वहां आसानी से हुकूमत पर बैठ जाएगा। मगर खामनाई वो नाम है कि जिनकी शहादत से ईरान की अवाम बिखरी नहीं, बल्कि वो मजीद मुत्तहिद होकर सामने आई है और इसराइल और अमेरिका के खिलाफ जंग का ऐसा ऐलान किया है कि जिसका कोई अंदाजा भी नहीं लगा सकता था कि ईरान भी ऐसा कर सकता है। ईरान ने इसराइल, अमेरिका और इसके इत्तहादियों को साफ और खुले अल्फाज में यह कह दिया है कि अब हमारा वो रूप देखोगे जिसका तुम तसव्वुर भी नहीं कर सकते थे। दोस्तों, वहां के सिक्योरिटी और स्ट्रेटेजिक कमांड के लोगों का यह कहना है कि हम पिछले 20 सालों से अपने अड़ोस पड़ोस में अमेरिका की ताकत का इस्तेमाल देख रहे थे और हम ये समझ चुके हैं कि वो कैसे दुश्मन पर हमला करते हैं और उनकी प्लानिंग क्या होती है। हम पिछले 20 साल से आज ही के दिन का इंतजार कर रहे थे। हम तैयार हैं, अभी तो शुरुआत है, हमला होना अभी बाकी है। प्यारे दोस्तों, जिस तरह की धमकियां ईरान की तरफ से इसराइल और अमेरिका को दी जा रही हैं, इस बात से उनकी नींद हराम हो गई है और वो ये समझ रहे हैं कि क्या ईरान को समझने में हमसे कोई गलती हो गई है, क्योंकि इस जंग में ईरान के जनरल ने यह कहा है कि हमने अपने हथियारों के जखीरों में अभी वो मिसाइल दिखाए हैं या चलाए हैं जो हमारे पास अब तक थोड़े हल्के हथियार थे। असली और खतरनाक हथियारों का इस्तेमाल इसराइल, अमेरिका और इसके इत्तहादियों पर होगा और वो पूरी दुनिया देखेगी। नाज़रीन गिरामी, मैं आपको बताऊं कि इस बात से ये कयास किया जा रहा है और ये बात गौर से समझिएगा कि कहीं ईरान ने एटम बम तो नहीं बना लिया था, तभी शायद वो अब तक इतनी बहादुरी से अमेरिका और इसराइल का मुकाबला कर रहे हैं। जहां ईरानी मिसाइल का मुकाबला करते करते अमेरिका के हथियार कम पड़ते जा रहे हैं, वहीं ईरान ने अपने मिसाइल, ड्रोन और हथियारों के जखीरों के जखीरे दिखाए हैं कि देख लो बेटा, हमने जदीद मिसाइलों की टनलें बना रखी हैं जो हजारों की तादाद में हमारे पास मौजूद हैं, जिससे हफ्तों नहीं कई महीनों तक मिडल ईस्ट में अमेरिकी फौजी बेसिस को लगातार निशाना बनाया जा सकता है। और दोस्तों, ये खबर इसराइल और मिडल ईस्ट में अमेरिका के लिए कोई अच्छी खबर नहीं, मगर दोस्तों ये सब देखते हुए भी अरबों को समझ नहीं आ रहा कि अमेरिका ने उनकी हिफाजत के लिए जो फौजी अड्डे और एयर बेसिस वहां बनाए थे, वो तो तुम्हारे मुल्क में मौजूद अपने फौजी अड्डों की हिफाजत नहीं कर पा रहा। तो वो अमेरिका जिसको तुमने अपनी हिफाजत पर लगाया था, अगर ईरान की जगह इसराइल तुम पर हमला कर रहा होता तो शायद यही फौजी अड्डे अमेरिका तुम्हारे खिलाफ इस्तेमाल करता। अगर अभी भी अमेरिका ने तुमको ये कहा कि देखा ईरान तुम्हारा दुश्मन है, इसराइल नहीं, और तुम दोबारा अगर अमेरिका पर भरोसा करोगे, तो वो वक्त दूर नहीं कि अमेरिका तुम्हें खुद बोलेगा कि फलां फलां मुल्क और फलां फलां जमीन, मसलन इराक, शाम, कुवैत, जॉर्डन, लबनान, मिस्र और सऊदी अरब के ये इलाके जो उसे ग्रेटर इसराइल के लिए चाहिए, इसराइल के नाम कर दो, तो शायद फिर इन बेचारों के पास कोई और चारा भी नहीं होगा। नाज़रीन गिरामी, अब तो ये बात कोई ढकी छुपी नहीं रही, पूरी दुनिया के सामने आ चुकी है कि अमेरिका खुद ये कह रहा है कि अगर इसराइल अपना ग्रेटर इसराइल बना ले तो फिर हमें इस पर कोई एतराज नहीं होगा। और ये बात हाल ही में इसके एक सफीर ने अपने एक इंटरव्यू में भी कही थी। दोस्तों
सूरह माइदा की आयत नंबर 51 में अल्लाह सुब्हानहू तआला इरशाद फरमाते हैं, ऐ ईमान वालो, यहूदो निसारा को अपना दोस्त ना बनाओ, ये एक दूसरे के दोस्त हैं, और जो शख्स तुम में से इनको दोस्त बनाएगा वो उन्हीं में से होगा। बेशक अल्लाह सुब्हानहू तआला जालिम लोगों को हिदायत नहीं देता। दोस्तों, अमेरिका अफगानिस्तान और इराक में घुस सका क्योंकि उनको वहां अंदर से सपोर्ट मिली, मगर ईरान में अंदर से जो उसको सपोर्ट मिलनी थी, यूं लगता है कि शहीद खामनाई की शहादत के बाद उनकी ये उम्मीद भी टूट चुकी है। वो बहुत आवाजें लगा रहे हैं, बहुत चीखो पुकार कर रहे हैं और मीडिया पर बार बार ये कह रहे हैं कि निकलो और ईरान की हुकूमत पर कब्जा कर लो, मगर ईरान के लोगों को समझने में शायद अमेरिका से कोई गलती हो गई है। यूं लगता है कि अहले बैत के रास्ते पर अगर कुछ चल रहा है, कुफर के सामने अगर कोई डट के खड़ा है और इमाम मेहदी अलैहिस्सलाम के लश्कर में शामिल होने का अगर किसी कौम में जज्बा है तो वो सिर्फ और सिर्फ ईरान ही है।